दुनु है अनार हमरा योरबेले बा राधा रिकॉर्डिंग स्टूडियो संतकबीर चौक सत्तो हमर दुनु है समान हमरा योरबेले बा हमरा योरबेले बा हमर दुनु है अनार हमरा योरबेले बा हमरा योरबेले बा राधा रिकॉर्डिंग स्टूडियो संतकबीर चौक सत्तो छोटे से खियावतनी ओकरा थोड़े थोड़े सोया खानी चुमा लेला हमरा भोरे भोरे छोटे से खियावतनी ओकरा थोड़े थोड़े सोया खानी चुमा लेला हमरा भोरे भोरे हम तो तेरी हनी छोट मजा ली हले उलूट हम करे दे हम मजा खूब दे देला हमर दुनु है समान हमरा योरबेले बा हमरा योरबेले बा हमर दुनु है अनार हमरा योरबेले बा हमरा योरबेले बा राधा रिकॉर्डिंग स्टूडियो संतकबीर चौक सत्तो अजय से चार समन के हक ये पे बाटे उनो के हमरा में को देव ससुरा जाते जाते अजय से चार समन के हक ये पे बाटे उनो के हमरा में को देव ससुरा जाते जाते राजा सरबन चाई मान हमके दिल बाधयान उनके खातिर होई चीज हमर चीज भइल बा हमर